झारखंडी जोहार साथी मन, मोई कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। साथी मन, झारखंड राज्य में जेएसएससी सीजीएल कर माध्यम से परीक्षा हो से कर में नागपुरी पेपर में साहित्यकार निबंधकार मन खंड ग कर 4 में है, उकरे में हमरे आज नईमुद्दीन मिर्जाहा कर चर्चा करब। तो साथी मन, नागपुरी भाषा के समृद्ध के में बनाए में लागे वाला कवि मन में इनकर मुद नावा है। यह नहीं, गीतकार, कविकार, लेखक, साहित्यकार में निबंधकार के रूप में इनकर बड़ स्थान है। इसन विद्वान का जन्म 14 जून 1936 में होए रहे, कादोजोरा गांव, पोस्ट हाटू घाघरा, थाना बेड़ो, रांची में होए रहे। और मुद्दा इनकर निधन कहिया होलक तो 21 अक्टूबर 2022 में होए रहे। का से होलक तो हृदय घात से होए रहे। पूछल जा सकेला। इनकर बाप के नाम शेख अमीरुद्दीन मिर्दाहा है, इनकर माय के नाम महन बीबी। पूछल जा सकेला, महन बीबी। इनकर शिक्षा के देखू तो आदिम जाति सेवा मंडल हाई स्कूल भरनो से मैट्रिक पास कर रहे हैं। पूछल जा सकेला, मैट्रिक कहाँ से पास कर रहे हैं तो आदिम जाति सेवा मंडल हाई स्कूल भरनो से कर रहे हैं। मुद्दा जब पास कर रहे हैं, उकर बादे 1956 में देखू, कितना में? 1956 में रांची अनुमंडल पदाधिकारी कार्यालय में ही मोरहरीर कर पद पे नौकरी करना है। का कर पद में? मोरहरीर के पद में। कहिया? 1956 में। कहा? रांची अनुमंडल पदाधिकारी कार्यालय में। ये 1.5 महीना काम कर रहे हैं। उकर बाद ही का कर रहे के छोड़ दिले। 1957 में खूंटी आले। खूंटी में ही राजस्व विभाग में कर्मचारी पद ज्वाइन कर ले। ध्यान रखो, 1957 में कहा है? खूंटी। खूंटी में का कर रहे? राजस्व कर्मचारी, राजस्व विभाग में कर्मचारी पद में काम कर रहे, राजस्व कर्मचारी पद में। और ये 2.5 बछर तक, यानी 2.5 साल तक यहाँ ये नौकरी कर रहे, पद में रहे। मुद्दा मन नहीं लागल नौकरी में, छोड़ दिले। 1959 में घर आ गए। कहाँ आले नौकरी छोड़ल बाद? पूछल जा सकेला। तो घर आले। घर में नागपुरी संगीत गीत सेकर सेवा में लागल रहे। जे आदमी रसिक मिजाज के रहे, नागपुरी गीत संगीत में लागल रहे, ओकर मन कहूँ दूसरा में नहीं लागी, वो ओकर में लगाबे करी, चाहे वो कहूँ रहो। लेकिन पेट कर जाला ऐसन कि उके निपटाए का है, पेट का भूख कैसे मिटाए का है। सिहले ई का कर रहे, 1960 में कोलेबिरा अंचल में कर्मचारी पद पे ज्वाइन कर लें, यानी वहाँ नौकरी करे लागले। पूछल जा सकेला, कहिया? 1960 में। कहाँ? कोलेबिरा अंचल पदाधिकारी में। कौन विभाग में? तो कर्मचारी पद में रहे कोलेबिरा अंचल पदाधिकारी, ये अंचल विभाग में। 31 अगस्त 1996 में यहाँ से ये सेवानिवृत्त हो रहे हैं। कहिया? 31 अगस्त 1996 में। मिर्दाहा जी जहाँ जहाँ काम कर रहे, संगे साथी के संग सब के अपन नागपुरी गीत संगीत सबके मोह लेत रहे, सब उकरे रंग में रंग जात रहे। और यह नहीं, इनसे इनकरे में समाये जात रहे, कहल जाए नागपुरी गीत संगीत में मंत्र मुग्ध हो जात रहे। इनकर योगदान के देख के मिर्दाहा जी के देखू, 1961 से 1975 तक नागपुरी नृत्य कला मंदिर बेड़ो कर अध्यक्ष चुनल जाए रहे थे। कहाँ का अध्यक्ष चुनल जा रहे हैं? नागपुरी नृत्य कला मंदिर बेड़ो कर। और यहाँ गीत संगीत कर प्रशिक्षण भी देते रहे। 1973-74 में राजस्व कर्मचारी महासंघ उपाध्यक्ष के पद पे बनल रहे। कहल जा सकेला, केकर उपाध्यक्ष रहे तो राजस्व कर्मचारी महासंघ कर उपाध्यक्ष रहे। कहिया? तो 1973 से 74। देखो, ये आगे सचिव कर बात है तो 2 जून 1968 में नागपुरिया समाज भाषा परिषद बेड़ो कर सचिव रहे। पूछल जा सकेला, केकर सचिव पद पर रहे? तो देखू, राजस्व कर्मचारी महासंघ कर तो उपाध्यक्ष रहे, लेकिन नागपुरिया समाज भाषा परिषद बेड़ो करी का रहे? सचिव रहे। अब कोई भी साहित्यकार हैं, उनकर ना कहीं न कहीं राजनीति से लगाव रहेला। तो यह लगाव के देखल जाए तो मिर्दाहा जी सदान विकास परिषद झारखंड सहिया सदान पार्टी, यानी सदान विकास परिषद और झारखंड सहिया सदान पार्टी। आगे देखब तो पेंशनर समाज भरनो करीब बड़ पद में रहे, उनकर शोभा बढ़ात रहे। ई गीतकार, कवितकार कर अलावे बजवैया भी रहे के बहुत दंशी के सम्मान मिलल रहे। यह कारण है कि देखब, इनकर सम्मान बीडीओ लापुंग, प्रखंड विकास पदाधिकारी लापुंग दन से, सीओ बेड़ो, नागपुरी समाज बेड़ो, इंद्रधनुष कला केंद्र पाइलकोट, ई बहुत मुद स्थान है। पूछल जा सकेला, इंद्रधनुष कला केंद्र पाइलकोट से के सम्मान मिल रहे तो नईमुद्दीन मिर्दाहा के मिल रहे हैं। झारखंड सरकार नागपुरी सेवा संघ रांची से मिल रहे हैं, आकाशवाणी रांची से मिल रहे हैं, बिहार सरकार बट मिल रहे हैं। एगो बहुत मुद बात का है नहीं, इनकर नागपुरी में गीत संगीत बजवैया गवैया ऐसा रसिक मिजाज कर विद्वान व्यक्ति कर योगदान के देख के विक्रमशिला हिंदू विद्यापीठ भागलपुर से देखो, इके कवि रत्न के उपाधि मिल रहे। कहाँ के उपाधि मिल रहे? कवि रत्न के उपाधि मिल रहे। इकर से पहले कवि रत्न के उपाधि हमरे के पढ़ रही? तो शारदा प्रसाद शर्मा के पढ़ रही, ध्यान रखो। अब इनकर का है, ई गीत संगीत के बजाल देखल में तो बहुते स्वाभिमान आदमी रहे और स्वाभिमानी कर आदमी के अगर रूप में कर हमरो देखते जाती तो ई नईमुद्दीन मिर्जा जे गवैया बजवैया का शौकीन व्यक्ति रहे। इनकर गीत गायक में इनकर स्वर मुग्ध रहत रहे और इनकर मधुर स्वर के जान के ही इनकर सुनवैया माने बेसुध हो जात रहे और इनकर अपन मधुर स्वर के कारण ही के नागपुरी कर रसखान कहल जाएला। यानी इनके कहल गया ये तो रसखाने है के गवैया में जे कृष्ण भक्ति कर रहे हैं रसखान, उकरे उपाधि का देवल जाए रहे। यह नहीं, इनकर बहुते से रचना मन है जे के हेठे देवल आधार पे हमरा देख सकीला। रोल एग्जाम में बहुत महत्व रखेला, पूछ सकेला, कोनो रचना के देखे पूछ सकेला, तो रोर मन के विस्तार से जाने के चाहिए। सवाल पूछे के तरीका बहुत बदल जाए, से कहों से पूछी से उसे रोर मन के तैयार करे के चाहिए। तो इनकर मूल रचना मन देख, धदय कुठो अखरा, ये 18 पृष्ठ में प्रकाशित हो रही एकर पहिल किताब के। पूछल जा सकल, एकर पहिल किताब कोनो के? धदय कुठो अखरा। कितने पृष्ठ में रहे? तो 18 पृष्ठ में। करम कर जुगुत इनकर दोसर किताब रहे। जितिया कर गोतिया इनकर तीसर किताब रहे। प्यासल मैना इनका चौथा किताब रहे। सहिया कर भेंट ये नावा लिखल किताब रहे। मरे से पहले लिख रहे हैं तो ये पूछ सकेला, इनका नावा लिखल किताब कौन हके? तो देखब कौन हके? सहिया कर भेंट। एक कांदी केवड़ा फूल, ई जब लिख रहे नी के तिकर में खूबे नाम कमाए रहे, बहुत नाम कमा है, खूबे नाम कमा है। एक छेद की फूल और का कर रहे हैं, ये अपन सब रचना कहनी मन के खास कर एक संग्रह बना ले, जेके पेंजुर माइक में छपलक। केकर? पेंजुर मेंजुर माइक में छप रहे। कहिया? तो 1982 में। इकर में का है, इकर अपन कहानी संग्रह के इकर में 13 ठो कहानी और एक ठो निबंध है। निबंध एगो है, कौन है? तो महात्मा गांधी है, ठीक है। इनकर देखू बहुते कहानी मन भैर बेड़ा बेंग, चूड़ामैन भगत, सोना टूरा बसिंदा और आइज मांदर बाजी, आइज नहीं बाजी तो कहिया बाजी, बाजबे घरी, तो ऐसा कहानी मन है। सोना जे है मेजू पाइक में छप रहे, एकर अपन कहानी बहुत मुख्य स्थान। डॉक्टर बीपी केसरी इनकर काटी में संपादन कर रहे हैं, ओकर में सोना का लिख रहे हैं। जे गुलगुलिया रहे छोड़ी, जे सोना के नाम रहे उनकर, वो अपन बुधू कहे माने बंदरा के नचुआत रहे। उनकर बहुत मार्मिक कहानी का वर्णन कर रहे हैं, लागे ला के दिल के छुई जाए, ऐसा है। इनकर गीत संगीत मधुर स्वर के रसखान कतरी हमरे चर्चा करी। एक दने रामायण महाभारत का अंश लेके गीत लिखत रहे तो दूसर दने प्रकृति के सुंदराई और उनकर जनजीवन का समसामयिक समस्या मन को उजागर करे में महान व्यक्ति रहे, माहिर व्यक्ति रहे। यहो नहीं, इनकर गीत कविता मन देखू, फगुआ, मर्दानी झूमर, जनानी झूमर, पावा, सुदासी, डेढ़ धारा, खेमटा, लुजरी, डमकच मन आहे, बहुते गीत मन है। इनकर एगो बात का है, इनकर गीत मन के काव्य कुंज में दू ठो गीत कर इनकर वहाँ शामिल कई रहे रही है, विरह वर्णन और छोटनागपुर महिमा। विरह वर्णन में देखू, पहुंचल बसंत कहलो न जाए, कुहू कुहू कोकिला शोर सुनाए। कहते पहुंच जाए बसंत, नहीं कहल जा सकेला, लेकिन बसंत पहुंच जाए, चारों दने कोकिला कर का होते, कोयल कर कू कू सुनाथे, जे शोर चारों दने सुनाथे, लेकिन दुख सहलो ना जाए। बिरह जे बिरनी, बिरनी के जो दर्द है वो सहल नहीं जाते, बर्दाश्त नहीं होते। अति सुख दुख पाए, दुख सहलो ना जाए। क्या कहते? बहुते दुख पाए जाए और दुख पावल नहीं जाए। इसन विरह कर वर्णन ही कई रही कर में। आगे देख सकीला तो कह सकेला, अम्बा मंजरे मधु मातल जाए, गुन गुन भौरा रस ले उड़ी जाए। तिकरो मोहे चीज दर्द भरी कर रचना है। छोटा नागपुर महिमा कर अगर हमने बात करत ही नहीं, छोटा नागपुर महिमा में अगर हमरे मने बात करब, देख ली सकीला इनकर रचना कर बहुत सारा चीज मन के, तो कह सकीला कि मिर्दहा जी कर इकर में गीत संगीत में चाहे गीत में प्रकृति कर माध्यम से सबके जगाई कर कोशिश करे ना। कैसे जगाई कोशिश करे ना? उनकर एक ठो सुन लो रो रे, इनकर एक ठो दो गीत कर या लिख है, सुनू सुनू नौजवान, सुनू सुनू नौजवान, नवा नवा काम करू बनू तो महान। कहते सुनू झारखंड के नौजवान, रोरे ऐसे ना बैठू, सुनू, सुन के नब के सुनू और ऐसा काम करू कि रोरे महान बन जाओ, ऐसा काम रोर के करे है। तो ऐसा गीत मन प्रकृति से जोड़ के यहाँ करे कर कोशिश करे। कहे ना, कारो कोयल हिया का हिया, कहते कोयल कारो हिया है, हुनरू दसम हुआ है और यह देखू आहे तिलैया बोकारो ऐसा महान बांध बंधल है, नवा नवा काम करू तो। क्या है, महान बनो, माने ऐसा बनाए के झारखंड राज्य के विकास करे कर बात कहे है। तो ई लखे नैमुद्दीन मिर्दाहा कर ऐसा रचना माने, ऐसा गीत माने, कवि मन कर शैली कर रचना माने है। ये नहीं, ये झारखंड राज्य कर अगर देखब नहीं तो झारखंड के वेशभूषा, रंग रूप, रहन सहन, गरीबी, भुखमरी, अंधविश्वास उनका सुपट वर्णन कई है। और इसनो चीज कर कहानी मन कर अगर देखा जाए तो सोना और वसिंदा जे हमरे कर दिलो दिमाग में ऐसा छपल है, जेके और मन देख के समझ सकीला। तो साथी मन, ई रोरे परीक्षा ले बढ़िया कंटेंट है के देखूं और बार बार देखूं, कमेंट करूं, शेयर करूं। शेयर जरूर करब तो दूसर जगह पहुंची तो भी के समझ सके ना, बहुत तरह से मिली और के नए नए जानकारी मिली। और इके सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब भी करब तो ये कमेंट ऐसा ऐसा मुद जे रोड मन जगह पहुंचाए के हमार प्रयास है से छूट जाए। तो सब्सक्राइब जरूर करब। झारखंडी जोहार।